रक्षक महाप्रभु जी द्वारिकाधीश की। ठीक है। आज बहुत बड़ी खुशी की बात है, गोड़वाड़ क्षेत्र री हृदय स्थली मुकुटमणि भगवान वागीश्वर महादेव रे अण पवित्र प्रांगण में शिवरात्रि महोत्सव रे निमित्त आज जो आ धर्म सभा कराई है, मंच माथे बिराजियोड़ा अपना स्थानीय सरपंच साहब दौलत राम जी, देसूरी सरपंच साहब पधारियोड़ा, उप सरपंच साहब, अपने जो प्रशासनिक अधिकारी थाना पधारियोड़ा और जितना भी मारे जो है प्लाज्मा कमेटी अध्यक्ष साहब जो है राम सिंह साहब और जितना भी आप धर्म सभा में बिराजियोड़ा मारे माता पिता, तुंगिया बुजुर्गों और जितना भी मारे जो युवा सज्जन बारों देशां ऊं पधारिया है, आपरो अमूल्य समय काढ़े ने एक स्थान ने पनपावा रे वास्ते जो एक नींव रा पत्थर विने जुड़िया है। आ तीजी चौथी जो शिवरात्रि आप मनाई रिया है, एक बार फिर मने आवा रो सौभाग्य प्राप्त हुओ। गी साल आ नी सक्यो, मारे साधना शुरू थी गाड़ी में बैठतो नी, तो अण वजे हूँ हाजिरी नी दे सक्यो। आज कई शिवरात्रि का कार्यक्रम है घणी जगह, जो अबे पांच सात जगह हाजिरी देन मने जरगा जी जाणो, क्यों जरगा जी बड़ो मेळो विया करे और वटे वो मेन मारो रहणो जरूरी है। अण वास्ते आप हूँ जो इजाजत चाहूँ कि मूं पूरो समय आपने नी दे सके रियो हूँ। मार साहब तो शोभा घणी बड़ी करी, अतरी शोभा रे लायक नी हूँ। मूं तो एक छोटो सूक्ष्म जीव हूँ, आपरे सबां री शरणों री रज हूँ, न तो कोई बड़ो संत हूँ, न महंत हूँ, न भोपाजी हूँ। आपरे सबां री शरणों री रज हूँ। आपरो जो स्नेह है, भाव है, अण टाबर रे प्रति वो हर हमेशा रे वास्ते बणियो रे मत। सज्जनों और देवियों, आपने आज विनती करूं और मारा सब युवा साथियों ने कि आप एक जीवन री असली सौगात हमज में लीधी है। मारे वीरमपुरा एक छोटो सो गांव वेतो करतो, जो प्रवासी है, एक बीड़ो उठायो और वागेश्वर महादेव जी रे में एक शिवरात्रि निमित्त कार्यक्रम करायो। और उन्हें असली जीवन रो ठा पड़ियो कि मैं हपना में बैठा और नींद जागी वण दन मोरो अठे कोई नी है। वो काम कुण कर सके? जको अण जीवन ने हपनो हमजे। अमुक जणा देखे मैं वटू अमरपट्टो लेन आया हूँ, वे वो काम नी कर सके। जको ओ हमजे कि मैं हपना में बैठा हूँ, नींद जागी वण दन मोरो अठे कोई नी है। और जो असली जीवन री सौगात आप हमज में लीधी है और एक धर्म रो कार्य हाथ में लीधो, आपने ठा है कि मोने एक दिन संसार विदाई लेणी है। क्यों परमात्मा मनुष्य जीवन तो अमूल्य दीधो है। लख 84 रा सोटा ठेसण मोटा मनख जमारा है। अण ठेसण भगवान मिले तो शरण श्याम तुम्हारा है। भगवान 84 लाख जीवा जंतु रे माथे क्रॉस लगान आपने मनख बणाया है। चाहो तो आप मनख रा महापुरुष बण सको, चाहो तो आप नर रा नारायण बण सको, पण खाली मनख ही वणे पा रहो तो घणो। कई जणा जीवन रो वही मोड़ लीधो परो जो मनखों ने छोड़े ने पशुओं रे तरीके जीवे है। जरे अपणा महापुरुषे कियो, घणा मनख घणा मानवी, मनखो धणो हगाळ, जण मनखो में मनखपणो, वण मनखो रो है काळ। जण में मनखपणा रा लक्षण है, वण सज्जनों री कमी है, दूजी तो संसार में भीड़ घणी है महाराज। अण वास्ते जो मनुष्य योनि में करणो चाहिए, वो कर्म जो है अठा रा ए प्रवासी बंधु, ए युवा सज्जन करे रिया, अणती मोने गर्व है, खुशी है कि आज गोड़वाड़ क्षेत्र में जगह जगह आयेड़ी युवाओं री टीम जो जागृत हुई है, तो मोने एक धर्म रा वसाव री जो सौगात प्रकट वे री है कि हमें अण सनातन री रक्षा वे सके। सज्जनों, एक कार्य थी अपणो हिंदू संस्कृति बच सके, नी तो हमारो समय केड़ो है। लाडला टाबरियों रे में एड़ो वेगियो, गांव में ठाकुर जी री, महादेव जी री आरती उतरी री, तो हमें नी भाळे, बूढ़ो फ्रेंड बे, क्यों एड़ा संस्कार हुआ परा में। आज महाराज, ए महादेव जी रा मंदिर वो, ठाकुर जी रा मंदिर वो, मामा जी रा मंदिर वो, मोने चिंता हुई परी है, क्यों दो चार जैन समाज रा कार्यक्रम में मने बुलायो। जैन समाज रा लोग के रिया जण में आज भी धर्म री पकड़ है, वे लोग के रिया कि बापसी मैं तो देखो कि जीमण राखो ने जीमा रे मसी सोरा मंदिर तक पा आवे तो न्याल हुआ, तो अपणे मंदिरों रो काई वेणो है। अण वास्ते आप लोगों एक अण शिवरात्रि निमित्त भाव जागृत करो कि अण निमित्त वे अण मंदिर तक आ सके, जा सके, दर्शन कर सके, पूजा पाती कर सके। और हर बाल गोपाल ने, मूं तो जितना भी आप बिराजे हो, आपरो मूलधन आपरी औलाद है। हमारी टाइम में पैसो कमावणो बड़ी बात नी है, पैसा तो कदी सब्जी रा बे ओड़ा लेन बे तो भेळा परा करे, पैसो रो उत्तराधिकारी सुरक्षित बणावणो बड़ी बात है। पूत सपूत तो क्यों धन संचे और पूत कपूत तो क्यों धन संचे। सपात्र औलाद है महाराज तो धन भेळो करवा री जरूरत नहीं है, मूळ धन आपरो वो ही है। और औलाद जो कपात्र उत्पन्न भी हुई तो आप हात पीढ़ी रो भेळो करो तो हात दन में एक परो लगाए, अणा वास्ते आपरा बाल गोपाल ने आप भला संस्कार दो कि वे सुबह आधो घंटो उणने वेगा जगावो, उणने जो है मंदिर, अपना कुलदेव कुण है, आराध्य देव कुण है, इष्ट देव कुण है, उणांरी पूजा करावो, अर्चना करावो, उणने हाथ में गीता दो, भागवत दो, रामायण दो। आज हालत कांई है? दूजा धर्मों प्रेरणा लेणी चाहिए। मुस्लिमों रे 7 साल रो बच्चो घर थी निकलियो हुवे तो वणा हाथ में कुरान वेला और वणे पो पूछियो हुवे क्या अध्याय में क्यों श्लोक करे तो वो तुरंत पो बताए। और थे सब जणा हिंदू रे घर में जन्म लीधो हो तो वणे पो पूछियो हुवे गीता जी में अध्याय कतरा, तो ध्यान नहीं है। तो अपणा हिंदू रो सबों बड़ो ग्रंथ है। भगवान कृष्ण रे खुद रे मुखारबिंद री वाणी है। भगवान चार वेद 36 शास्त्र रो दूध तो जणो जमावे ने दही वणायो, दही ने वलोवे ने मोकण काढ़ियो और मोकण ने तावे ने घी वणायो, वणो नाम है गीता। और मुस्लिमों ने देखो आप, गुरुवार ने शुक्रवार ने नमाज पढ़वा री टेम मस्जिदों में जगह कम पड़े री है, बारे रोड जाम वे रिया है। ने थोरे हिंदू रे कोई हालत है, मंदिर में घंटी बजावा हारू इलेक्ट्रिक मशीन लगावणी पड़े री है, कोई टंकोरी बजावा वाळो नहीं है, हालत है। अणा वास्ते चिंतन करो महाराज के धर्म री कोई हाल वेणी है। दूसरी अरे ज्यादातर मैं म्हारे वीरमपुरो तो पूरे म्हारे जो है देवासी परिवार रो गांव है और यूं म्हारे हिरदा री घणा जणा कहे कि बापसी तो मैं रबारी हो रही है। आपरो स्नेह है, भाव है म्हारा मते। कई बार पत्रिका लेने आवे ने म्हारे ऑफिस में मुनीम जी पूछे के थे बापसी कनूं तारीख नहीं लीधी, मैं फोटो दी दो, वो तो कहता बापसी म्हारो पूरो अधिकार है दोईज के, और हकीकत आपरो पूर्ण अधिकार है। पण अधिकार रा बंधन से आज आवणो पड़ियो कि 10 मिनट की हाजरी देणी पण देणी। चिंतन अण बात रो है, कुल अतरो उत्तम मिलियो है आपने देववासी, अंग अंग रोम रोम रे मांय देवतो रो निवास है जरे देववासी। आज महाराज बडेरों ने ध्यान वेला और लारला कोई युवा सज्जन जो अपणा इतिहास रा या अपणा जो वंश रा बारा में जो खोज करी वे तो आपने भी ध्यान वेला कि आप कण कुल थी उत्पन्न हुआ हो। रबारी रो कुल होबर और जोबर थी उत्पन्न हुआ है। भगवान शिव तो अपणे पिता है और माँ पार्वती जी अपणे माता जी है। भगवान शिव तो अपणे बाप है और माँ पार्वती जी अपणे माता जी। वणते अपणी सोमुंडा नाम पूजो, बामणी नाम पूजो, कण नाम पूजो, वे तो अपणी माँ है और भगवान शिव अपणे बाप है। ना, अबे आज रा आधुनिक देवासियों ने देखो, जरे नी खावा री चीजों खाई रिया है, नी पीवा री चीजों पिए रिया है। अब भगवान शिव तो बाप है और माँ पार्वती जी माता जी है। अपणा घर में आपे शमशान वणाई जीवे रिया हो तो महाराज कीकर भलो वेणो, मने बताओ। अणा वास्ते अणा माथे आप चिंतन करो। एड़ी एक प्रथा बोधी परी। आप में मूं दोष नहीं दूं, आपरे हाथे एड़ो सलावो धोखो करियो, पण मुगल शासन री टाइम मुगले एड़ी भेंट दीदी परी कि अण लोगों ने धर्म को डिस्टर्ब करना। आपने देखियो, यूं तो नहीं हड़ेला, जरे कणी न कणी संस्कृति, सभ्यता या धर्म थी जोड़ो, जरे और तो और अपणा देवी देवताओं ने नहीं छोड़िया, माता जी ने बलियो चढ़ावो, मामा जी ने बलियो चढ़ावो, भैरू जी ने बलियो चढ़ावो, भूमिया जी ने बलियो चढ़ावो, मतलब अण निमित्त ए अण चीज में हाली। जरे आपे एक आ गलत प्रथा बोधी परी के अपणा पवित्र स्थान है मामा जी रा, माता जी रा, और वटे लेकिन आपे कत्ल खानो करो, वने कोई को राक्षसी भोजन को के छप्पन भोग को, वने कोई को राक्षसी भोजन करो, जरे आपे देवताओं ने क्यों चढ़ावो, वणे कोई लेण दे। मतलब एक गलत प्रथा बोधी परी। और वण जो है एक घेरारे में आपे बंधीज गया। आज कई जगह महाराज, मूं आपने अर्ज करूं, कतरी बड़ी विडंबना है, आपे बलि करो, आप लोग जो भी करता होला माता जी मामा जी रे, तो बापसी ने कोई दो, बलि करो जे बापसी रे फेंको बाल ने खाल, खालड़ो तो थोरे। बाल खाल तो बापसी रे ने माल माल मोरे भोपो रे ने मनको रे। कतरी बड़ी विडंबना री बात। अणा वास्ते महाराज चिंतन करो। परमात्मा आपने मांस खावा हरू नहीं बणाया। कई बार धर्मसभा में एड़ो प्रश्न उठे कि बापसी आप मोने कहो कि मांस नहीं खाणो चाहिए, पण दुनिया री 80% जनता वा मांस रा माथे जीवती है। विदेशों में कोई वेतो वेला, भारत भूमि भगवान रामकृष्ण री भूमि है, आ ऋषि मुनियों री भूमि है, संत महंतों री भूमि है। महाराज, आपे वे तो भौगोलिक में कह रिया कि मैं पहली आया जे वांदरा था और पूंछ घसीटती घसीटती मनक बणिया। तो गायों ने, भैंयों ने, ऊंट ने, अणों में तो परिवर्तन नहीं आयो, खाली मनक में इस क्यों आयो? भाई परिवर्तन आयो तो वणों में आवणो चाहिए। पण आपणा ऋषि मुनि महापुरुष कह रिया है, आपे ऋषियों री औलाद हो, आपे बांदरों री औलाद नी हो। अणा वास्ते आप कणी न कणी कुल री जो उत्पत्ति हुई है, तो आप कणी न कणी ऋषि री कोख उत्पन्न हुआ हो। और अपना घर में आप गलत खान पान करी रिया तो कतरी बड़ी विडंबना री बात। महाराज, जतरा मांसाहारी प्राणी है वणा में और शाकाहारी में भगवान रात दिन रो फर्क घालियो है। जतरा मांसाहारी प्राणी है, ध्यान करजो आप, पहलो फर्क, जतरा मांसाहारी प्राणी है, पहलो फर्क, जन्मतो री टाइम आंखियों बंद पैदा वेला, कुत्ता, बिल्ली, सियार, सीतों देख जा, वे आंखियों बंद पैदा वेला। और जतरा आपे शाकाहारी प्राणी हो, मनुष्य हूँ लगावे, गाय, घोड़ा, बकरी, भेड़, ऊँट, आपे जन्मतो री टाइम आंखियों खुली पैदा हो, पहलो फर्क। दूजो फर्क, जतरा मांसाहारी प्राणी है, वणा नख तीखा है। कुत्ता रे, बिल्ली रे, सियार सीता रे देख जो आप, नख तीखा है। और जतरा आपे शाकाहारी प्राणी हो, म्हारे सपटा, घोड़ा रे सपटा, बकरी, ऊँट, भेड़, सब रे आपणे सपटा नख। जतरा मांसाहारी प्राणी है, वे जीभ हूँ पाणी पिए। कुत्ता ने, बिल्ली ने, शेर सीतों ने देख जो आप, वे जीभ हूँ पाणी पिए। और जतरा आपे शाकाहारी प्राणी हो, आपे होठों हूँ पाणी पियो। परमात्मा तो आपने मांस खावा रू बणाया नी, और पछे वण जमात में जो तो मर्जी थारी। अणा वास्ते आज वागेश्वर महादेव रे शरण थी आप लोगों ने खाली भजन बोलावा थी और वो करवा थी, ईस महाराज कोई नी वेला। क्यों हाकर हाकर हैंग दन पूको तो मीठो बीड़ो थोड़ी वे। हाकर री करसली ने मुंडा में नाखो तो हाकर रा हवाद रो ठा पड़े। अणा वास्ते आप जतरा सज्जन हो, वागेश्वर महादेव रे शरण में महाशिवरात्रि में एड़ो संकल्प लो कि हे भगवान, आ थारी वस्ती है, ओ थारो खेड़ो है। और अणा में मैं एड़ो एक संकल्प लेने जाला कि म्हारा घरों में, म्हारा परिवार में और म्हारा गांव में ए एड़ा जो है गलत खान पान नी वेला, मैं गलत रस्ते नी जाला। और हे वागेश्वर महादेव, मने एड़ी शक्ति दे, मने एड़ी शुद्ध बुद्धि दे कि मैं सतरा रस्ता माथे हाल सकूं। अबे समय रो अभाव है, म्हारे क्यों आपने फिर आगे जाणो है, बातों तो कई कहणी बाकी। आप सब रो स्नेह भाव जो अण टाबर रे प्रति है वो हर हमेशा बणियो रे। कृष्ण भगवान हूँ, मामाजी माताजी हूँ और भगवान वागेश्वर महादेव हूँ आ ईस विनती करूँ, आपों ने सबों ने शुद्ध बुद्धि बख्शावे, सत रे मार्ग हलावे, अज्ञान रूपी अंधकार ज्ञान रूपी प्रकाश री ओर ले जावे और दन दूणो रात चौगुणो भाग्य और व्यवसाय रो प्रबंध करे, ताकि एड़ा एड़ा परमार्थिक कार्य हर हमेशा करता रहे। बोल कृष्णचंद्र भगवान की।